सभी श्रोता ने म्हारा घणा न घणा राम राम सा, जय श्री कृष्णा। आज आली बात केवूं एक राजा साहब री। तो राजा साहब रे एकाएक लड़की वे राजकुमारी। तो राजा राणी कांई बातां करे के राजा साहब तो केवे भई पढ़ियो लिखियो अच्छो लड़को वे, भगवान री भक्ति करे, एने सेवा करे देवी देवता री जिने परणाऊं। और राणी साहब कांई केवे के आपां अच्छा घरां लड़का देवां, होदां, आपां री लड़की ठिकाणा माथे देवां, एन थां राजन आ कांई कड़ी पकड़ो। तो राजा कांई बात करे, किकर विने लड़की ने परणावे। तो एक ठग आवे, तो वो किकर आवे दवार माथे, वो बातां हुणन जात रेवे, उण ठग ने किकर तो परणावे, एन कांई राजा साहब रे मांई बीते, जिनी बात केवूं, बहुत बढ़िया ज्ञान री बात है। तो हमें मैं बात शुरू करूं। तो बू एक शहर हो, एक शहर बू तो राजा न राणी रेवे। राजा साहब प्रजा पालनिया, पराया दुख काटनिया। तो राजा साहब रे बू एकाएक लड़की, लड़को हो कोनी। तो बी लड़की रो इतो हेज राखे बू, तो थे देखता ही। बी लड़का ने जाणे नी, ज्यूं लड़की ने राखे। तो बू बे राजा न राणी कांई बात करे बैठ बैठा के हुण रे राणी, के बोलो पतिव्रता कांई बात? के बात केवूं जणा तो इतनी बढ़िया केवूं। तो केवो। के बात केवूं जणा आपां री बाई है नी, राजकुमारी है के राजकुमारी बाई जको आपां यूं करां, एड़ो लड़को होदूं, एड़ो लड़को होदूं, पढ़ियो लिखियो, एन भगवान री भक्ति करणियो, देवी देवता री सेवा करणियो, उण लड़का ने मैं जवाई बणाई। राणी साहब बोलिया, ओ राजा साहब, आ कांई बात करो थे? आपां री राजकुमारी इतनी लड़की सुंदर फूटरी। आपां तो आपां रजवाड़ा में देवां रावळा रे मायने। अच्छा ठिकाणा में। के मने कोई रावळा देवळा लेणा कोई नी, मने तो हकरो लड़को ला दी नी, जिनी मैं तुम्हारी बाई ने परणाई। एने म्हारो राज है जको हगळो म्हारा जवाई सा ने। म्हारे राजगद्दी माथे बाणू, वो पूरो राज बो ईज केवटी म्हारे जवाई सा। तो वो में राणी साहब लुगाई आगे कांई, धणी आगे कांई कर सके? बिने लुगाई रो जोर धणी आगे हाले कोनी। तो वो यूं करता करता एक कांई करे के एक गांवड़े गांव रो लड़को, वो नित रोज चोरियां करे आपरे गाम में। डेली चोरियां करे ने एक दिन वो कांई कियो के आपां रो गांव छोड़ां, एने कोई राजा रजवाड़ा रे हालां नी उठे। उठे धनमाल हेलो हाथ। तो पुराने टेम री बात है, बू किसानां कने तो होई कोनी। तो कठूं हाथ आवे? तो धनमाल तो थाने ठा राजा रजवाड़ा में आवता हाथ। वो लड़को बू ने द्वार माथे ऊबो बातां हुणे। वो बातां हुणे रे के राजा न राणी कांई बातां करे। आपां रावळा देवळा माथे तो आयगा। आपां दवार माथे भळे हुणां कांई बातां करे है। भळे वो लड़को बातां हुणे ने हगी बातां करे, बार तो माथा में टेंशन बढ़ गई है। राजा साहब रे। ओहो। टेंशन बढ़ी तो एड़ी बढ़ी के एड़ो लड़को ला दे, ओहो। बिने लड़का ने म्हारी लड़की परणाऊं। परणाऊं हूँ। राजगद्दी हूंपूं। हूंपूं से। बेड़ा जवाई सा बणाऊं के। ओहो। माळा फेरणिया, हाँ। भगवान री भक्ति करणिया, करणिया। देवी देवता री सेवा करणिया, लिखियो पढ़ियो लड़को होदां। होदां। हाँ। वो यूं बातां करे, राणी न राजा साहब बातां करे, ओहो। वो तो लड़को हगळी बातां हुण है। कियो रे आपां चोरी नी करां। कोनी करां। है के चोरी नी करां, चोरी में कीं फायदो ही कोनी। ओहो। नित रोज चोरी करां न घरां रा पेट ही भरीजे कोनी। अने वो घरे के नी माईत बापा ने के मैं चोरी करन लाऊं। कोनी केवे। तो कियो आपां चोरी नी करां, आपां तो यूं करो, हालो राजा साहब रे बाग रे मांई माळा फेरां हालो। है के राजा साहब रे बाग में हालो। वाह। और माळा फेरो। वाह। आ लड़की राजा साहब आपां ने परणाई देई। तो अपणो दाळ दूर जी। अच्छा। एन राजकुमारी आपां परणीज जावां। वो यूं विचार करे। वो यूं विचार कर वो तो आपरे सीधो ही पाछो घिरे। दिन बदी पाछो घिर गो। घिर गो। दिन बदी पाछो घिर वो तो आली आली लकड़ियां। हाँ। एने आकड़े तड़ियां। तड़ियां। एने बढ़िया झूंपड़ी बणाई ली है। बढ़िया झूंपड़ी बणा बू। अच्छा। एन वो तो आपरे भगवा ड्रेस ला। ओहो। एन पैर। एने फूटरो माळा माळा फेरण लागो, राम जी रो नाम लेवे। अच्छा। ओ बोरियो जोड़ियो, फूटरो बोर दियो चेरू मेरू। हाँ। ए झूपड़ो जगाजग करे। करे है। फूटरो बोरियो झाड़े हकरो लागे। लागे। वो तो आपरे माळा फेरे बैठो, वो माळा फेरता फेरता बीनो मन बदल गयो है। चोरी चकारी वो तो आपरे भगवान रे मायने हीण लगा। ओहो, लीला लगाई दी। वो लीला आपरी भगवान में लगावे। हाँ। एने वो तो हेंग भूल गो चोरी चकारी कियो, पतो नी करां। भूल गो सा। राम जी रो नाम आपणे इतो मीठो लागे। लागे है। है के राम जी रो नाम लागे, इतनी भक्ति अच्छी लागे, जाणा कदी जिंदगी में चोरी करां को। कोनी। आपां तो आज परणीजां न कोई काल। परणीजां, वाह। बोले लड़का तो वो भगवान में जीव लागण लाग गो। भगवान वो आपां केवत में क्या नी के गावती गावती भगतण वे। जकी बात है। जको आपां हरदम माळा फेरा करां तो भगवान रो नाम ही रेवे आपणे हिड़दे। हाँ। राम जी रो नाम लेवे वो ही हिड़दे याद रे। तो बीने लड़का तो राम जी रो नाम ही हिड़दे। अड़ने काई करे ठाकर साहब उण दिन बू घोड़ा ले संतरी मंत्री हाथे, हाँ। घोड़ा टेलवन जावे, हाँ। और कियो बाग रे फेरो देवे है। देवे ना हल्ला के भाई। हाँ। तो मोटा आदमी हाथे छा तो रेवे ही है। रेवे। आदमी। हाँ। घोड़ा लियोड़ा ने बे आवे। वो आपरे फूटरो माळा फेरे बैठ बैठो। फेरे है। राजा साहब राजी यारे मळिया में मती रो लाद। लाद गो मळिया मती रो। है के मळिया मती रो लाद गो। ओहो। एने ढूंढनो काम कोनी, जवाई सा अठे लाद। लाद गा है बाग में। है के जवाई सा लाद गा। अच्छा। तो कियो संतरी मंत्री के हाँ, के भाई मैं तो जाऊं पाछो, राजा साहब कियो के मैं तो जाऊं म्हारे रावळा में। रावळा में। ओ लड़को पल खोले नी। अच्छा। इन लड़का ने अपार दवार में लेन आ। आई जाजो। है अपार रावळा में लीजो के? हाँ। के हाँ, रावळा में लीजो। संतरी मंत्री उठे बैठ। जिते वो माळा फेर, हाँ। पल खोली। खोली से। पल खोल क्यों भाई, क्यों आया? हाँ, हो, कई बात। अठे क्यों बैठा? हाँ। मैं कोई थारी चोरी करी, चकारी करी, करी। हाट फाड़ी, बाट फाड़ी? हाँ। थे अठे क्यों? मैं तो राम जी रा नाम लेऊं। मैं तो भगवान रा नाम लेऊं। अच्छा। क्यों भगवान रा नाम तो लेवो, हाँ। पण आपने राजा साहब बुलाया। बुलाया है ठाकुर साहब। है के ठाकुर साहब? बुलाया। तो मारू काई काम है? ओहो। के बा मन ठा कोनी। ठा कोनी। तो राजा साहब ने जान कहजो कि भाई मैं तो माळा फेरूं, मैं आज आऊं कोई काल। आऊं हूँ। तो के राजा साहब आपने लड़की दे। दे। के मैं तो परणीजूं कोनी। आहो। मैं तो मारे भगवान में रोजीना माळा फेरूं, भगवान में जीव लागो है। लागो। मारे कोई परणीजणो कोनी के। हाँ, हाँ। भली राजकुमारी हो, कुणी हो, मैं नी परणीजूं। नी परणीजूं। मैं तो सीधो जान के हाँ, हाँ। राजा साहब ने जान कियो, राजा साहब, राजा साहब, लड़को नटे। नटगो है। है के राजा? हाँ। लड़को नटगो। नटगो सा। हमें मैं राजा साहब किकर लावां? हाँ। तो कियो मैं जाऊं। मैं जाऊं हूँ। पण परणाओ मारी बाई ने उठे। इनेरी ने। इनेरी ने परणाओ। अच्छा। राजा साहब रथ हिणगार। ओहो। ए रथ में बैठ। वाह। एन राजा साहब आयो बाग में। आवे है। तके लड़को माळा फेरे फूटरो बैठ बैठो। बैठो से। आवता ही खने उबा रिया। उबा रिया। क्यों कणाक माळा फेर रेवे। माळा फेर बू हगळा नाम ले देई देवता रा। हाँ। माळा फेर भगवान री। हाँ। पल खोली धके राजन उबा। उबा है। प्रणाम करियो। हाँ। आओ राजा साहब, आओ राजा साहब, मारू काई काम? पधारो। पधारो, मारू काई काम पड़ियो? हाँ। बिन ठा ईज ही भैया राजा साहब है। ठा ही। तो क्यों थाणू काम पड़ियो यूं मारी बाई ने राजकुमारी ने। आने देऊं परणाऊं। मारी फूल कंवारी है। हाँ। इत्ती फूटरी फूला तुले। तुले। नित रोज रिपिया पया तोलूं मैं मारी बेटी ने। हाँ। बा लड़की थाने देऊं। देऊं। क्यों राजा साहब, मैं तो नी परणीजूं थारी लड़की। मैं माळा फेरणी हूँ, मैं किसान रो लड़को। हाँ। क्या बोली किसान रो की वो मने तो एड़ो लड़को ईज। आयो है। मने तो एड़ो लड़को चाहिए के। हाँ। बुद्धिवान लड़को चाहिए। हाँ। तो क्यों थे राज घराणे परणावो, बढ़िया रावळा में देवो थाणी बाई ने, हाँ। ढोला ढमके परणावो। परणावो। के नी, नी, मारे की लेणो देणो कोनी, मने तो लड़को दात हूँ आ। मैं तो थाने जवाई सा बणाऊं। अच्छा। एन मारी राजगीदी थाने हूँपूं। अच्छा। थाने जवाई सा ने देऊं मारो मुकुट के। हाँ। तो वो भी लटाफोरी करी, जब वो मन में विचार करियो रे, इतो अपारो कोड करे, एन आपा अपमान करा। आपा परणीज। आपा उठे माळा फेर ले भाई। हाँ। पण अपारे जिंदगी में सांसा रे ही नी। हाँ। जिते चोरी करा को। वो लड़को यूं बातां करे। मन में घड़े न भांगे न बू हाथी रे होदे न फूटरा रथ में बाण में लड़का ने लावे। लावे है। धके कियो स्वागत करो हगळाई। ओहो। धके बू संतरी, मंत्री, हाली, बालदी, घणा ही देख्या, दासी, दासियां। हाँ, सब हामी आया। हामी आया ने बढ़िया फूल रा देख्या वे तो फूल बिछावे ने, तख्त बिछावे ने, बढ़िया कोड करे तो बेईज। फरे करे फूलां री। फूलां री फरे करे। अच्छा। रिपिया हंवारे ने ढोल बाजे ने बू बैंड बाजा बाजे, रावळा बैंड बाजे आवे थाने ठा ईज। आवे है। मोटा रजवाड़ा। अच्छा। कियो रे बाईसा रो ब्याव रचावां है। बाईसा रो ब्याव रचावां ने म्हे तो जमाईसा ढूंढ लिया। ढूंढ लिया। तो बू बातचीत रे बढ़िया देखे वे तो आपरे पन्ना दिया है। पन्ना ने कियो म्हारे घर जवाई राख। राखूं। है के घर जवाई? अच्छा। राखूं। हाँ। हमें बू बढ़िया कोड करे, वे लड़का ने कठे बाणो, कठे उठाणो। कठे उठाणो। ज्यूं ज्यूं पड़ता दिन तो बू आवे है ठाकर सा रा। आवे है सा। पड़ता दिन आवे तो बू पूरो शहर भेळो करियो। करियो है। तीन गांव भेळा करिया। ओहो। हेंग देखे वे तो कचेड़ी बढ़िया बरकरार, हाँ। बरकरार कचेड़ी मायने जुड़ी देखी वे न थे। जुड़ी है कचेड़ियां। कचेड़ी जुड़ी ने मानखो भेळो होयोड़ो। मावे कोनी। के मानखो पूछ्यो के राजा साहब आज केरो स्वागत करो? ओहो। कियो भाई म्हारा जवाईसा है नी, हाँ। म्हारे राजगद्दी बैठी। बैठी आज। है के राजगद्दी आ राज तिलक देऊं। हाँ सा। मैं तो बूढ़ो होगो। हाँ। अरे म्हारो जवाई अठे राज करी। तो बू राजा साहब तो आपरे है गांव जीमा हादिन। ओहो। है राज हूंप। हूंप दियो है। तो बू जवाईसा देख्या वे तो होरऊं दो पग धके देवे जड़ो। धके देवे। माळा फेरणो बो है अकल आयगी। आहो। पहला चोरी चकारी करता है हगी जवाईसा। हाँ सा। जको बू माळा फेरे नी, जण भगवान मते ज्ञान दे। देवे। ज्ञान अपने आप ऑटोमेटिक बढ़ जावे। हाँ, आ जावे। तो बू यूं करता करता राजा साहब बूढ़ा ही। तो राजा साहब खत्म हैगा। हैगा। तो बढ़िया बू अच्छो कारबार करियो, हात दिन गांव जिमायो, हाँ। अने बढ़िया घणो ही बारियो। करियो हुदा। लारे लारे बू ठकराणी से जाता रिया है। हमें बू बे बेटी जवाई रेवे। रेवे। तो बू परे दुख काटे वो हगी लड़को। हाँ, हाँ। राजा बणड़ो। हाँ सा। तो बू राजा साहब रे कई एक मंत्री हो। मंत्री हो। मंत्री देख्यो रे के राजा साहब आपां ने कदी राजगद्दी में 3 दिन बाणी कोनी। हाँ, हाँ। आपां जवाईसा ने कां तो खरी के। आपां ने बाणे के नी बाणे। ओहो। तो वो मंत्री काई कियो, ओ जवाईसा, हाँ। आप राजा साहब हो म्हारे लिए तो। ओहो। थे राजा हो। राजा हो। पण म्हारे मन री इतनी काट सको। ओहो। के बोलो मंत्री जी। हाँ। काई मन री? बोलो। के ठाकर सा ही कदी मन री नी कढाई, थे जवाईसा हो काढ दो, तो मरोड़ो ही मुकोतर। हाँ सा, मन री कढाओ। मन री कढाओ। हाँ। तो के बोलो, काई मन री कढावणी? हाँ। के थारे राजगद्दी माथे थारो नी, हाँ। मुकुट मन पहराई दो। पहराई दो। 3 दिन मन अठे राख देवो, हाँ सा। जको 3 दिन मैं ही हुकुम मलूं के केड़ो राज है। ओ केवटूं। केड़ा होरा हो, केड़ो मानखो केवटीजे। हाँ सा। तो कियो ओ थाने हूंपियो। हूंपियो। तो 3 दिन ताई बू वो मंत्री बैठ गयो। राजा साहब रो मंत्री 3 दिन बैठ रिया। हाँ। एन बू राज करे तो देखे वे तो ऑर्डर ठोके, कणे की ने की के, कणे की ने की केवे। हाँ। एन राज करे है। करे। 3 दिन यान बू बे हगी ठाकर सा पाछा आया जवाई सा। आया है। कियो भाई हमें 3 दिन पूरो होगो? के हाँ, पूरो होगो। जण कियो 3 दिन पूरो होगो, जण काई करां के? उठो मैं। उठो मैं। मैं बैठूं। हाँ। है के मैं बैठूं। बैठूं। कियो और मती हुओ राजा साहब। हाँ। आप तो थां घणो राज करेड़ा। करेड़ा। कदरई। हाँ। राज करो ही हो। हो, हो। थे नी हो तो को आम गोत्र कठी जाए हो। जाए हो। ओ राज मन्ने हूंप दो। मने हूंप दो। हाँ सा। तो वो शांत स्वभाव रा राजो बणगो। ओहो। जवाई सा नी, हाँ। बे इत्ता निर्मल स्वभाव रा हिया, हिया है। तो कुण के ब्याव भूंडा है। तो कियो रे हमें आपां हां राजा। राजा। आपां नी हो तो ओ उठे नी, मन लालची हेगो। हाँ। तो आने राज करन दो, आपां ने अठूं निकल। करन दो, आपां निकल जाओ। बार दो लड़का जलमगा बू। जलमगा। एक लड़को तो 7-8 बर रो, हाँ। एक 2-2.5 साल रो। 2.5 साल रो। एन बा राणी। राणी। राणी कियो राजा साहब आ काई बात करी थे? ओहो। है के राजगद्दी क्यों मार मंत्री ने हूंपी? हूंपी हो। हूंपी तो हमें पाछो लेवो राज। लेवो। कियो राणी चिंता मत कर, ओ राज कठे ही नी जा। नी जावे। इनी लाइन राज करन दो। करन दो। मैं तो राजा हां, आपां नी जणी। हाँ, आपां भळे राज कर। आपां तो करनो ही जे। करनो ही जे। हाँ। इनो मन हेगो तो छो राज करतो। करतो। हाँ। तो बू बे आपरे दोनों ही लड़का, हाँ। दो ही जणा आप, हाँ। हेजी उठ निकल गया बारे। तो वो दुष्टी मंत्री नी कियो ही जाओ नैना बच्चा लेन। ओहो। ए थे क्यों राज छोड़न जाओ? जाओ हो। तो ही वो कियो कोई नी। वो तो राज तिलक लेवड़न फूटरो बिराजियो। बिराजियो है। बे बू बेता बेता बारे दिन बदे। बदगो दिन। दिन बदियो बू नड़ने काई करे के एक मणियारी, बोपारी। हाँ। वो बोपारी आवे बू जणा ए आपरे कठी पड़ाव नाखन रिया। रिया है। राजा साहब, हाँ सा। राजा रानी, हाँ। एन दो लड़का। लड़का। तो वो बे उठे आपरे खावण पीवण सामान तो ले गया। ले गया। बे उठे रिया जड़ रोटियां वोटियां बणावे, करे फिरे, बा रानी फूटरी घड़ी देखे जड़ी। हाँ। बा आटी आटी फिरे, उठे पहाड़ पड़ाव नाख्योड़ो बू बिन मिणियारा रो। मिणियारा। हाँ सा। वो पड़ाव नाख्योड़ो बू, मिणियारो देख्यो हामी। हाँ। हामी झांक्यो बोपारी न कियो रे, आ नट और तित्ती फूटरी, ओहो। खूबसूरत फूटरी। हाँ। घड़ीक देखे जड़ी चमचमाट हेर होनो पेरने। पेरने। बो तो बिनो मिणियारो तो मन बदल है। गयो है। मिणियारो खातो खातो बू घोड़े चढ़, हाँ। एन सीधो राजा साहब कने आवे। आवे है। राजा साहब ने आन कियो, बिने ठा कोनी के राजा साहब है। है। बे जाणे कोई रस्ते बेता ही है। हाँ। तो आन काई ठागो रचायो। ओहो। के हुणो रे भाई, के हाँ। के मारे डेरो है, अठे मिणियारो आवे। आवे है। मिणियारो आन काई कियो बिने धणी ने। हाँ। को हुणो भाई मार्ग बेतड़ा। ओहो। के बोल भाई काई काम है? हाँ। के मैं हूँ बोपारी। बोपारी। मारी लुगाई रे हाथे है मारे। ओहो। है के मारी लुगाई मारे हाथे है। हाथे है। एन मारी लुगाई कष्टेड़ी है। ओहो। ए नमो महीनो लागोड़ो। ओहो, हाँ। और पाड़े तो कोई पड़ोसी है को। है कोनी, ने मेल दे। एन थारी लुगाई ने मेल दो। ओहो। जको मारे छूटा पो हेवते ही थारे पाछी पहुंचाई देऊं। तो बू बो निर्मल स्वभाव रो, बिन बापड़ा ने काई ठा के भी मारे साथ में धोखो वे। हाँ सा। बिने ठा ही को नी। वो तो आप धोळो धोळो दूध जाणियो। जाणियो। कियो रे आपा इतो भलो करियो, राज चलायो। हाँ। सब मानखां ने इतो होरो राख्यो। राख्यो। एन अठे क्यों बुराई लेऊं? हाँ, लेवां। छो जावती मारी रानी जावे तो। हाँ सा। ओ लई फल लान छोड़ दे। छोड़ दे। तो लुगाई लुगाई रो काम इज काढे। काढे है। मिनख मिनख रो काम इज काढे। एन इन लुगाई कष्टेड़ी है तो भाई जाती री लाण। हाँ। तो कियो ले जा भाई। ओहो। बा आपरे घोड़ा रवान लार लार हे। बो बोपारी पे होळो घोड़ो लियोड़ो। हाँ, हाँ। बो घड़ी घड़ी में के बाई ऊपर चढ़ जा। ओहो। नी के ऊपर चढ़ जा। हाँ, घोड़ा माथे बैठ जा। घोड़ा माथे बैठ जा। हाँ, सा। कियो थे धके बेवो, मैं मारे लार लार बेऊं। बेऊं, मैं नी। अरे आगो है के मारे पड़ाव नाख्योड़ो। ओहो। एन दोरा हाला। हाला। एन तू घोड़े चढ़। जा। तो बू घोड़े चढ़ाई बिन बापड़ी ने, बिने काई ठा के भाई अपण मांयने एड़ो धोखो है। कोनी ठा। बिने घोड़े चढ़ाई। दी। बू घोड़ा रे ठोकी एडरी। ऊंटी थारा कान। कान। डेरा रे खन्ने डेरा उतरेड़ा नी। हाँ। मोटे हेंगा ने सबां रे आपरे हाथ हानी जिता किता। हाँ सा। बाने कियो भाई मैं फलाणा फलाणा गांव में जाऊं रुकूं। रुकूं हूँ। उठे बाळद लेन आय। आई जे लारे। लारे। हाँ। तो बे तो हरदम बू बाण हाथे रहता जे बाने ठा ही गांव री। ठा ही। बू बे तो जाता। रिया। घोड़ो लेन। हाँ सा। बो घोड़ो लेन गियो उठे, लुगाई मन में जाण्यो रे धोखो है। धोखो एगो आपा में। पण छो धोखो है, आपां तो पेट रे जेड़ो है के? है, बेटा जेड़ो। बेटा जेड़ो है, हाँ, एने भाई जेड़ो है। है। बा मन में आव करता, बा होच। बीबी। बुने जको काई होच ही मन में के मैं ईने पनीजूं फूटरी। पनीजूं, हाँ सा। बुने मन में हैगी, वो तो लेन गी परो, अड़ने बे डेरा आळी उठन गी परा। गी परा। अड़ने बू दिन उग गयो। हेंग रात बैठ रात काढ़ी बे राजा साहब। हाँ। तो छोटा छोटा बिचिया रेवे माई तो माँ बिना। कोनी रेवे। तो बाप दोरा दुखा बू रात काढ़ी, ने हमें कियो रे अठे रो मनो है, अपण माई धोखो है। धोखो है गो। पण वो राजा साहब वो हेंड छाती रो कियो खरो न भरोसो भगवान रो है। वाह। जको भगवान रे तेवरड़ी है। जिको ये। जको तो आपां में है। हाँ सा। करां तो काई करां। काई करां। एन मैं हम केवूं किने न कुण मारी हुणे? हुणे है। केवूं तो राज गिद्दी माथे बिने बाणूं मंत्री ने। और केवूं ए धंधा वे। केवूं मामे फोड़ो पड़े। तो वो नंदिया बेव जन पार करता आगे नंदिया में थाने ठाई जे। हाँ। नंदिया बेवे न अड़ने काई करे 10 बरो लड़को। लड़को। बिने कियो भाई तू तीर माथे ऊब जा। ऊब जा। एने छोटके भाई ने मैं पहला कान छोड़ दूं। देऊं। छोड़ दूं। हाँ। जन मैं तने पाछो लेवण आय। जा। पहली तीर छोड़ दूं। हाँ सा। तो कियो जाओ पिता छोड़ियो। छोड़ियो। वो लड़को कियो। हाँ। हमें बू खां माथे बाणेड़ो छोटक्यो बिटियो। हाँ सा। इतो नेनो बिचियो। हाँ। एन जावे। जावे है। एन वो लड़को तीर माथे बैठो। ऊबो। हाँ सा। ऊबो बू ने आधे टे गया न पाछल फेरियो रे, मारो लड़को किकर ऊबो है? ऊबो है। के बू एकदम वो भेड़ियो दिसे बिने आवतो लड़का ने। ओहो। जंगल में तो भेड़िया ही फिरे बू। रेवे। शेर चीता। हाँ। शेर है रे, चीता है रे, हाँ सा। भेड़िया है रे। हाँ। भेड़ियो दीस्यो न के बो टाबर गिलायो। गिलायो। जोरू। ओहो। पापा जी नार आवे, पापा जी नार आवे। नार आवे है। यूं करियो और के बाप लार देखियो। ओहो। एन बाप दौड़न लागो ने के नंदी रो छोळो आयो बू। आयो से। बेती रे बाळे जाता रिया है। बाप ही तिरगो। तिरगो। बेटो ही तिरन जातो रियो है। तो वो अड़ने काई करे, वो मंछवारो आवे। ओहो। मंछलिया पकड़ने। हाँ। कीर। हाँ, कीर। मंछलिया पकड़े, बा जाळ नाकेड़ी ने जाळ रे मायने वो टाबरियो जातो। ओ, जाळी में। जाळ में। हाँ, सा। बुने टाबर ने काढ़न वो ले गो। वो कियो रे भला भगवान, भगवान आपारे बेटो मेल दियो। राजी हियो तो वो ही हियो। हियो की। अड़ने वो शिकारी आवे शिकार खेलने। ओहो। शिकारी शिकार खेलने आवे ने वो लड़को धके दौड़े, हाँ। भेड़ियो लारे दौड़े है। एने वो एकदम ठोकी बीने माथे, भेड़िया रे माथे तीर, वो तो खांगो कर दियो है। भेड़िया ने मार दियो। ओहो। लड़का ने 10 बरां ने वो लेन जातो रियो है। शिकारी रे लड़को कोनी। कोनी। वो ही कियो रे भला भगवान है, और मती वो अपारे कोई छोटो लड़को अपारे लाद लाद गो है। न्याल वेगा आपा तो। हाँ। अपणे काम आए यार बुढ़ापा में। हाँ सा। अपारे तो कोई बाळ कोई बच्चो। कोई बच्चो। वो लड़को, वो तिरिया राजा साहब। हाँ सा। बे तिरता तिरता एक कोई संत महात्मा हिनान करने आयोड़ा। आया है। हिनान करने आयोड़ा, बून बाने दीस्या तिरता न के वा धोती निंगे आई रे के मानखा दे तिरे। तिरे है। वो खूंडियो घाल बाने अड़ने हिरकाय काढ़ लिया खूंडियो बारे। बारे काढ़िया न बाने राजा, बाने काढ़ के राजा साहब है। कोनी। बारे काढ़िया न कियो भाई, के ठीक है? हाँ। के ठीक हूँ। संत महात्मा रे पगां पड़ियो। हाँ। कियो ठीक हूँ। ठीक हूँ। बे बू राजा साहब गांव में उचर गया है। यूं गांव में जावे फिरे, बुन गांव में काई करे के हगे लड़का ही वे उठे। हो। एन बे उठे जाता रिया है। एक तो मंछवारा रे घरे वो लड़को पळे बाणो। हाँ। एक जो शिकारी रे घरे लड़को पळे। पळे है। एन बो बू जाता रिया, राजन केवे के धके राजा साहब खत्म है बाण गांव रा। हाँ। राजा साहब खत्म हुया, जण गांव पूरी हगळी सभा जुड़ड़ी। जुड़ड़ी। कियो भाई एक हथणी ने देवां माळा। माळा, जको जिने फेराई नी गळा में। ओहो, जकने पनावा। जकने पनावा नी, ओहो। जिने माळा फेराई नी, हाँ। बुने राजा अठे छोड़ है। बाण देवां। बुने राजगद्दी देवां के। हाँ सा। तो वो हथणी ने बा माळा झिला दीवी है। जितो कितो गांव गांव रो मानखो आयोड़ो बैठो। ओहो, थरथड़े। थरथड़े। आ छोटी हथणी ले जान सीधी बे राजा बणेड़ा नी। हाँ। बिने गळा में घाल घाल दी है, फेराई दी। फेर इन कियो रे भाई, चूकी हथणी चूकी हो तो बाहरला देश रो है के। ओहो। कट कुणी है मार्ग बे तो नंदी रे मांय नी रियो। हाँ। संत महात्मा तो आयो। हाँ सा। इन आ तो हथणी चूक चूकी है। माळा पाछी काढ़ी। पाछी काढ़ी। भळे बू फिरती फिरती माळा बिने जण गांव रा कियो सही बात है, सही बात है, हमें कोनी चूकी। बारे नी काढ़नी। बारे नी काढ़नी, दो बार इज कयोड़ो है। हाँ सा। ए राजा बणी। हाँ सा। तो बू राजगद्दी बाने हूंप। हूंप दी है। जण बे बात मानन बताई के म्हे धके राजा हो। राजा हो। म्हे कम आया कोनी। हाँ, हाँ। के गांव रा राजी हिया हगळा। राजी हिया। वाह रे वाह, वाह रे वाह। वाह। राजी हिया तो बे हिया न बू बढ़िया वो तो आपरे उठे चलावता राजगद्दी। ज्यूं ज्यूं अठे चलावण लाग। है ना, गांव रो सुधारो हियो तो बो ही हियो। कियो रे राजा काई आया है, वास्ता रे मांई राजा तो राजा ही है। चीज आई। हाँ। हैंग बात रो नॉलेज। हो, हो, हो। नी हमारा अपन जे कोई ने बाणी आवे तो अपन काई ठा राजनीति किकर चलावां? आपां किकर चलावां? ए तो वास्ता रे मांई राजा ही ज राजा है। है। हमें बू बे कोड करे न काज वे न हमें देखे तो हेंगा ने सबां ने परजा पाळे, पराया दुख काटे। काटे। अड़ने बू वो मोटो लड़को हेगो, वो 10 बरां आळो। हाँ। बी शिकारी रे घरे। हेगो। अर अड़ने वो मंछवारा रे घरे, बो ही मोटो लड़को। बो ही मोटो हेगो। बे दोनों पहलवान राजा रा लड़का, बे कम थोड़ी बू। कोनी। तो बे देख्या वे, तो कड़ू ही वे नी, तो डरे कोनी, कठी भेजे तो ही बाने। हाँ। तो गांव रा बोलिया रे, ए लड़का दोनों इतना देख्या वे, तो कुश्ती आवे, रमे करे। ओहो। ए किनी डाव नी देवे, डरे ही कोनी के। हाँ। वन में जायो, शिकार खेले, हेंग कर ले। हाँ। तो ए तो राजा रजवाड़े में ऊपे जड़ा है। तो राजा साहब ने कियो, राजा साहब संतरी मंत्री, कियो दो लड़का इतना बढ़िया है पहलवान। ओहो, आप क्यों लावां? थे केवो तो मैं अठे लियाऊं। हाँ। तो के लियाओ, अपन तो वेचे सही छे। ओहो। दोनों लड़का ने उठे लेन आय। आई गए है। बे लड़का ही बू उठे काम करे, केड़ो ही कहे तो काम कर लेवे। लेवे। हाँ। एन राजा साहब रे अंत ही तो ढुले वाला लड़का माथे। हाँ। तो थे देखता ही रेवो। पण राजा साहब नी ओळखे बां लड़का ने, नी लड़का ओळखे बाप ने। ओळखे कोनी। छोटा छोटा आवे तो गमिया जणा। हाँ। हमें बू बाने होरा राखे, आपरा बेटा ने राखे, जीवण जी बेटा ही जावे तो बने काई बेटा है। हाँ सा। बाने घी आळी रोटी नी जिमावे। कोनी जिमावे। एन इत्ता होरा राखे तो इत्ता। राखे। तो गांव रा के राजा साहब, थे राजा बणगा। बणगा। थां परणीजो। हाँ सा। राजा साहब के पनीजूं कोनी। कोनी पनीजूं। बे मन में फांसी धार धार ली। कियो भाई आगे ही पनीजिया। हाँ हो। ओ फोड़ो पड़ियो। पड़ियो। दो कंवर गमगा। गमगा। एन राणी ने रोग लेगा। मैं तो नी पनीजूं एक लगां लागता ही। हाँ। वो मन में करे न आवे जका ने थपथपो देवे भई पनीजा, धीरज राखो। हाँ हो। पनीजा, धीरज राखो। हाँ, हुंकारा लेवे। हुंकारा लेवे डोडा। हाँ, सा। अड़ने वो काई करे बिणजारो। ओहो। बे राजा साहब मरिया नी। हाँ। बुनो पक्को दोस्त। पक्को दोस्त है। जो वो रोजीना मिलने आवतो बाण राजा हूँ। हाँ, सा। एन टैक्स देवतो आपरो। हाँ। जितो कितो माल बेचता नी। हाँ, जी, टैक्स। टैक्स। हाँ, सा। बा हाथे राणी रे नी बू। हाँ। बिने राणी ने दाखला दे दे न काया है के बा पनीजे को कोनी। बिने डेरा रे मायने राणी, ओहो, पाड़े पोरो लगेड़ो। लगेड़ो। एन कियो भाई थे इने राणी ने जावण दो मती के। ओहो। कुण कियो? वो बोपारी। ओहो। मैं मारा राजा साहब हूँ मिलन आऊँ। वो मिणियारो। मिणियारो कियो, मैं मारा राजा साहब मिलन आऊँ। हाँ, सा। कियो जाओ, थारी राणी ने मैं कठे जावण दां को नी। बे कियो पाड़ला। हाँ, सा। नी जावण दां। तब वो हमें वो आवे मिलने वास्ते। हाँ। बे अच्छा वो भोजन बनाया। बनाया है। एन बान राखे, संतरी मंतरी आगे घणी। हाँ। बे आया हथायां करी तो नी तो बे ओळख्या, नी ओळखे। वो आयो मिणियारो तो भाई नी ओळख्यो के भाई, हाँ, राजा है एक, दूजा है एक। हाँ, सा। खासे साल हूँ आयो। आया है। एन बिने काई ठा भाई के वो मारा दोस्त हो, आगे मरिया राजा जको। कोनी ठा। कोनी ठा कोनी। हाँ। जण बे जाणे भाई मार्ग बेतो है। हाँ। आपो मिलने आया। आया। मानवो कठे पड़ियो। बे खुशी खुशी राखे बू, न दूसरे दिन बे रवाने वे। वे। राजा साहब कियो आज नी है उन्होंने रवाना, आज भले रेवो। रेवो। तो कियो आज मारे कने अठे महल में हुवो। हुवो। कुण कियो? राजा साहब। हाँ, सा। मिणियारा ने। हाँ। तो कियो महल में तो हूँ कोनी। हूँ कोनी। के क्यों? हाँ। के क्यों, काई मारी राणी है के? राणी है। मारी लुगाई है। राणी काई मारी लुगाई है जको कठे जाती रहे के, माता री खराबी है बीने। ओहो। तो कियो भाई थारे लुगाई ने जावण दूं कोनी। ए दो पहलवान मारे कने लड़का रेवे। हाँ। आं दोनां रुखाळा बांध दूं। बांध दूं। के नी धारिया जण के, हाँ, काई कोन धारे, धारे के। हाँ, तो पूरो पोरो लगावे के पहलवान ने। हाँ, तो पहलवान बड़ा। आण हामी 50 आयगा वे नी। तो ही नी धारे। नी धारे जो बा लुगाई एक थारी काई करी ना आण आगे, बा लड़का आगे। अच्छा। थारे उठे रुखाळा बैठ जाई। तो वो दोनों लड़का ने भेज दिया के भाई, ए बोपारी आई जको मारे कने हुया तो ना। हाँ। थे रात रा रुखाळा जाता रेवो। वो उठे डेरो ढळियो, हाँ। उठे पड़दा ताणेड़ा फूटरा। एने हुजो मती, हाँ। निंगे राखजो। इनी लुगाई ने मत जावण दे बारे। अच्छा। लड़का कियो चिंता मती करो ठाकर सा। हाँ, वो तो नहीं करनो। मैं लुगाई ने कठे बारे नी दां को नी। म्हां डोडी निंगे राखां। अच्छा। बे लड़का बू आप रास्ते शस्त्र लेन जाता रिया। रिया। बे लड़का बू उठे दोनों निंगे राखे, तो नींद तो आवे हुली माती। आवे। छोटकिया लड़का नींद आऊं लाग गी। छोटकिया दोनों भाई भाई है, बाने ठा कोनी म्हे भाई भाई हां। कोनी। मोटोड़ो कियो रे भाई, तू हुवे कीकर? ओहो। के मने नींद आवे। नींद आवे। हैं, के मने नींद आवे, के नींद मत ले। हाँ, हाँ। के जणा के की बात को। के वो। तो कियो घर भीतरी कूं पर भीतरी? पर भीतरी। के भाई पर भीतरी तम कठे कठे फिरा कराई हां। हाँ। आज घर भीतरी कह दो तो। हाँ, घर भीतरी को। कुण के, वो छोटकियो लड़को केवे। हाँ, सा। भाई थे थार मायत बापा री बातां को, कितो खोरो राखे थाने माँ बाप। हाँ। मैं मार मायत बापा री बात केऊं। केऊं। जण वो लड़को बोलियो मोटोड़ो। हाँ, सा। कियो मायत बाप री काई, मायत बाप तो है ज कोनी। है ज कोनी। के क्यों? हाँ। के क्यों काई भाई मारा पिताजी हा। हाँ, सा। वो माण हगळी बातां बताई। ओहो, बताई दी। मारा पिताजी रे माई धोखो हेगो। हेगो बड़ो। उठे मंत्री बैठ गो। हाँ। बा राणी हुणे बू बैठ बैठ। हुणे। माई, के रे बातां पूरी हुणा। हुणे। ओ अपारो लड़को ही जे। एन मारा पिताजी जको दोनां टाबर हा, म्हां दो भाई हा। हाँ, सा। जको मारा पिताजी लेन आया, मने तो बारू बाणियो। हाँ। एन मारा छोटकिया भाई ने लेन पेलोड़ी तीरथ जावण लाग। जित्ते भेड़ियो आयो जो मैं डाडियो। हाँ, सा। मारा पिताजी लारे पाछल फेरी। एन के वो नैनक्यो भाई कठीने गयो न पिताजी कठीने जाता रिया है। के छोटक्यो भाई कियो ढब ढब थने बात कहूँ मैं ही के। मैं ही कहूँ। ए के मैं ही तने बात कहूँ के। वाह। थारो भाई मैं ही जूं। मैं ही जूं। ए के मैं ही थारो भाई, थू के करे भाई? के मैं तो खुद ही के एक मछवारा आयो मछलियां नाखण वास्ते। आयो। एने मैं बुन में तीरुड़ो आयो जको बिन में बड़ है। गयो जाली में। जाली में। हाँ। जण मारे नाक में पाणी पड़ियो। हाँ। जण मने ऊंधो कर पाणी काढ़। काढ़ियो। बिने घरे रेऊं, मैं तो मछवारा रे घरे। रेऊं। जण बो कियो भाई, मैं तो खुद ही शिकारी रे घरे रेऊं। रेऊं। मने एक शिकारी आयो, दौड़ियो, दौड़ियो, भेड़ियो लार दौड़ियो। ओहो। ठोक तीर उन भेड़िया ने मार दियो। जण मैं शिकारी रे घरे रेऊं। जण कियो आपां भाई हां। भाई हां, दोनों जामण जाया। जामण जाया भाई हां। हाँ, सा। जण के हमें जामण जाया भाई तो मिलगा, पण माताजी ने पिताजी कठे मिले? हाँ, वे कठे मिले हमें? आपां दोनों मिलगा, गळे मिलिया बू। हाँ। के राणी कूद ने बारे हड़हड़ाट करती बारे आई। ओहो। आ दोनां ने बातां में घाल लिया है। दोनां ने बातां में घालिया ने बे डरिया धूजिया। के रे लुगाई री जात। राजा साहब घाणी में घाल पील देई, आपां ने मार देई, तोप रे मुंडे उड़ाई देई। उड़ाई देई। बा जको रोए, डुसक्या भरी भरी, बोलीजे कोई। बोलीजे कोनी। तो कियो, अरे बोलो कन थे मने मराई देवो। तो कियो, बेटा नी मरूं। जण कियो रे बेटा कह दियो हाव हाचो। के तो हमारे राजा साहब ठा पड़ी तो घाणी में घाल पील देई, थारो धणी आई मने तोप रे मुंडे उड़ाई देई। तो के थे मारा बेटा हो? बेटा हो, नी उड़ावे। हैं? हाँ। के थे मारा बेटा हो? के कद रा थारा बेटा? हाँ। के कद रा काई, थारे बाप रे खनूं लेन गया नी उठूं तात थाने ठा ईज है। अच्छा। के हाँ, वो मोटोड़ो कियो मने ठा, छोटकियो तो ठा कोनी लाई। मोटोड़ो 10 बर रो। हाँ। मोटोड़ो कियो हाँ, लेगा मारे पिताजी कोन मारी माँ ने। कियो भाई मारे लुगाई केस्टेड़ी है। केस्टेड़ी है। एन मिणियार लेन गयो, बात झूठी है को। हाँ। जण कियो आ माँ है। माँ। जण कियो बेटा थे पड़दो कर दो आडो। आडो। एन मने लेन हालो थे के राजमहलां में। ओहो। थारा केड़ा काई है धके के ठाकर सा। हाँ। के ठाकर सा तो एड़ा है देख के निर्बल स्वभाव रा। ओहो। पराया दुख काटणिया। काटणिया, कुछ नहीं। एन थाणी हमार बात हुण ले। ले। हाँ। जको आपां तीनूं माँ बेटा उठे करां हैंग पर निवड़ो। हाँ। एन आपां गांव पाछा हाल जावां। पिताजी नी लादी तो काई है। हाँ। तो बू यूं जावे, उठे जान बे लड़का दोनों ही ऊबा। ऊबा। हाँ। बा राणी पाड़े ओढ़ी पड़दो करड़ी आई। आई है। के वो बिणजारो देख्यो न कियो लुगाई ने किकर लेन आयो अठे, धाकल ठोकी दोनों लड़का ने। ओहो। है के मारी लुगाई ने दिन उगता अठे किकर लायो है। दोनों लड़का बू धाकल ठोक न कियो आवाज नीची। ओहो। छोटकियो कियो थारी कत्ल कर देऊं। ओ जबान बंद। जबान बंद कर। ले। ने वो धूजियो बैठो बैठो। हाँ। कियो रे, यूं किकर केवे? हाँ, काई बात। के क्यों भाई मारी लुगाई लाया, मारी जीबान नीची करो न मने केवो कत्ल कर देऊं। हाँ। थाने हमार घाणी में घाल पिलाई देऊं। पिलाई देऊं। कुण के? वो बोपारी के। हाँ। घाणे चीकणी कराई देऊं, राजा साहब मैं केवूं ज्यूं करे। ओहो। कियो काट घाणे चीकणी थारी है, काट मारी। मारी। निवेड़ो करूं, ढब जा बैठ जा अठे। हाँ। बे आवते दोनों लड़का ओछा बोलिया। अठे बैठ जा नी, थने मैं हमार राजा साहब रो काम कोनी, म्हां खुद ले जां थने घाणी में पील देवां। पील देवां। राजा साहब बैठा बैठा देख के रे बेटा के हाँ के थे यूं काई करो? ओहो, मैं तो थाने रुखाळा मेलिया। थाने रुखाळा मेलिया। अच्छा। थे लुगाई ने अठे लेन आयगा। आयगा। एन भळे थे यूं हम फिरो। हद करी। हद करी। अच्छा। तो कियो राजा साहब निवेड़ो करो। कियो केरो करां बेटा? अच्छा। के मैं केवूं ज्यूं थे हुणिया जाओ। है के केवूं ज्यूं हुणिया जाओ। हाँ। के जण बोल भाई। हाँ। के बोलूं। हाँ। जणा बताऊं। मारा पिताजी। हाँ सा। कियो काई? के मारा पिताजी फलाणा फलाणा गांव रा राजा हा। राजा हा। उणे गांव रे मांई काई एक मंत्री दुष्ट ही। दुष्ट ही। वो 3 दिन गिद्दी माथे बैठो। धणी बण गो। धणी बण गयो। जणा मारा पिताजी म्हाने दोनों भायां ने हो। और मारी माँ ने लेन उठे निकळ गया। तो कांकड़ मां उतरिया। उतरिया सा। उठे उतरिया तो मारा पिताजी कने म्हां दोनों बहन भाई बैठा, दोनों भाई भाई बैठा। हाँ। मारी माँ बापड़ी रोटी टुकड़ा करती। करती। बोपारी आयो के नी आयो, थू आयो के नी आयो के? ओहो, हाँ बोल। के धूजियो थर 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 धूजियो। के मैं तो आयो ही कोनी। आयो ही कोनी। के किकर कोनी आयो तू? हाच बोल। हाच बोल। अच्छा। तू मारी माँ ने लेन गियो। गियो। है ना, बू राजा ने याद आई। ओहो, आपां रा कंवर है। ओहो। राजा साहब रो मुंडो उतर गयो। धोबो धोबो आंहू पड़े। पड़े। आंहू पड़े बू न कियो के तू हाच हाच बोल दे ने थारे माथो उड़ा देवां। जण वो हाथ जोड़िया। जोड़िया। सौ ही गुना माफ है राजन। पगां पड़िया। पगां पड़िया, हाव हाची बात है। हाँ। मैं दो लड़का हा हाथे हाँ। और राणी ही, एक हाथे पिताजी हा। हाँ। एन मैं राणी ने ठगो करन लेन गई जातो। लेगो हो। लेगो। पण राणी तो मारी बहन ज्यूं है के वो तो परणीजण नी आई नी करे। मारी बहन जेड़ी। मारी बहन जेड़ी। के बा राणी आई बू कियो माताजी धके। हाँ। आओ। आई पड़दो हटायो, देख्यो राजा ने, राणी देखे राजा ने, राजो देखे राणी ने। ओहो, आपस में। आपस में देखे रे, आपां री लुगाई। लुगाई है। एने बू आंहू पड़े, धोबो धोबो आंहू पड़े। हाँ। राजा री पड़े, राणी री पड़े। दोयां री पड़े। कियो रे वास्ता रे मांई राणी वे तो एड़ी। एवे है, खरी की। खरी की। इत्ता साल हाथ लिया फिरियो। हाँ। पण हाल आ भाई ज्यूं समझियो। री समझियो। जण हेंग राजा महाराजा सब बैठा बू बठे। हाँ। एन अधर न्याव करियो, जण कियो आ तो है राणी मारी, मारी। ए लड़का है मारा। मारा। एन ओ धोखो करियो है। करियो। जण बा राणी हाथ जोड़ बोली कि मने अग्नि में काट सको। ओहो, हाँ। मैं अग्नि में सीता नीरी नी, हाँ, ज्यूं नीर सकूं, पण मारो शरीर रो बेशरीर कर लियो, पण मैं आज ताईं यहाँ भरी कोई नी। फेरो नी खायो। अच्छा। जणा बू बिने ढोला ढमके बंदा लिवी, लिवी। एन बिन पगां कियो के इने नैनो नैनो कंवर कियो छूंदा। छूंदा। है के नैनो छूंदा। वो काई कियो राजा साहब के इनी करणी ओ जाओ और मारी करणी मैं जाऊं। एड़ो पितरापणा काम नी करनो। नी करनो। नी पुत्रां, एड़ो काम अपारे कदी नी करना। नी करना। जण बू राज करियो पूरा गांव रो। हाँ सा। एने ठाकर, टाबरिया, एने बा राणी रिळ मिळ ने रिया। रिया। एने बिने लिजान उन अंधारी ओवरिया रे मायने घालियो। घालियो ने कीड़ा नाख्या, लिजान कुंडो भरन माई के खाजे कीड़ा। एन दोरो मरजे। इतो माने दुख दियो। ओहो। एने मारी माँ तो इतनी दुख पावती फिरी। हाँ। एने माँ टाबरिया कठे मोटा हिया। हिया, हाँ। एने इतो मारी माँ ने दुख बिको नाख्यो। तो बू हमेशा ज्ञान राखणो, जिको दुख दे नी, हाँ, बिने मते भगवान दुख दे। पूग जावे। पूग जावे। हाँ। मानखो पूग थोड़ी आवे कोई। कोनी आवे। भगवान मते पूग आवाण दे। हाँ। जण बू बे खाया पिया, हाँ, एन राज करिया। करिया। तो अठे मारी बात पूरी हुई। राम राम सा। ओ वीडियो आपने केड़ोक लागे, लाइक करजो, शेयर करजो, कमेंट करन जरूर बताजो सा। इन चैनल माथे आप पहली बार आया हो तो सदस्य जरूर जुड़जो सा।